हमन ला ओतना टाइम जा नहीं दिस हवय, और शायद अभी कैमरा ढूंढे, रुका पूछ के। महेंद्र के बारात जाथन हमन। मोर बराती जाथे, मैं दूल्हा राजा। और ये मन ह सब कोई मोर बराती। आवा पीछे, छू, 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 छू। तो अभी हमन सब कोई चलत हन घूमे बर, सब कोई जात हन हमन ह। कहाँ जाथन अभी, कहाँ जाथन यार हमन? अभी अति पता नहीं, सराईपाली बसना जाथन हमन ह। हाँ, सराईपाली जाथन ना, सराईपाली जाथन। चलो बने रहा वीडियो में। कैमरा लइका हो, एती देखो। अभी ना हमन सब कोई चलत हन, एदे हमन ला लेके जात पहिरी। का पहिरी रे? सराईपाली। सराईपाली के पहिरी जाथन हमन संगवारी हो। एतका झन जात हन। मैं, महेंद्र और सुलोचना और चिंगरीटी। देखत संगवारी हो, ये दे। देख, काय हा आ गई से मरे। हाँ, आ जाथे ना। छी नहीं, एक पक्का हवा रे। नहीं है, एक लगे नहीं बाकी, ओकर पाके है। अरे। ए, सुंगा हे, गड़ जाही रे, एतिया। गड़ है, देखत नहीं, महेंद्र भैया कैसे करत है? हाँ। देखा, गड़ का है, बाकी है। इसलिए खाते। हाँ। थोड़ा खराब। खराब है। अबे मोला जंगली हरियर मत खवा। खवाओ हमन जंगली हरियर ला। जंगली जंगली खवा दो नंदा के हो, तुमन के का भरोसा? हमन खवाई देथन। ना भैया, कैसे? ए, जंगली थोड़ी ना बताना। जंगली वाला पेड़ थोड़ी ना है। नोआ, नोआ, जंगली वाला, छीने छे। चलो जात हन, पीछे में देखो, हमन यही वाला ना तालाब में, तालाब दिखत हन। नहर में नहाए आथन, हे देखो पीछे में दिखत होई, नहाए रहेन। और अभी ना हमन जात हवन, सराईपाली जात हन हमन, हाँ। जस्ट आए ए जंगल गांव से ओ जंगल गांव। है ना रे? और मुश्किल से ना इंकरे गांव में संगवारी हो, 20-30 घर ले ज्यादा नहीं, तैसे मोला लागिस हे भाई। गिने हता। अरे, ओती गाछ कहाँ पे रे? हमन हाँ। आके बेइज्जती करत हो सारे तेरी। 20-30 घर है, झूठ नहीं कहत संगवारी हो, गाँव एकदम जंगली च वहीं वहीं पूरा जंगल। और ना, इमन है ना, वो छीन मीन ला खा लेथे संगवारी हो। अरे, छीन खाए के चीज देखो, तेला नहीं खाबो तो काला खाबो रे। महू एक ठो खाए हवा, थोड़ा मीठा मीठा पिंच खजूर टाइप के लगिस हवय। कौन कौन खाए छीन कमेंट बताहू। हाँ, थोड़ा देर बाद हमन खाबो आए के बाद। ओ जो पेड़ में फले से तीन चार ठो तेल तोड़बो, है ना? बने रहा वीडियो में। ये तो मोर हाथ में जियो फोन। और संगवारी हो, जियो फोन की विशेषता, मोर पापा बा मैं लहा सोचथा इसने वाला फोन का बतावा, एमा यूट्यूब चलथे और हॉटस्टार चलथे और का का चलथे, बहुत सारा चलथे। चलो बने रहा वीडियो में। हाँ, देख ना, मन के हंसई ला। जियो फोन के बतात के हंसाथे चारों कोई। तो बता देना चाहिए ना, है ना, मोला अच्छा लगता है, मैं बता दे, है ना संगवारी हो। कौन कौन सहमत है मोर बात से, है ना, बताओ कमेंट में। ठनन ठनन के धुन चलाए जगह चल रहे। अब मैं चलो कोलम बैठे छे कहा था ना। सबर करो नहीं, हेलो, हेलो, चलो। चलो, चलो, टोरा, टोरा, मोर गुल हाथ तीन चार था ना। सुन ना, माहौल पक्का, पक्का देवे ना रे। अरे, रुक, एक ठो मैं टोरा, मैं टोरा। ले, मैं टोरा। देख, चल दे। अरे, वो तो टोर के थे ना, एक तो चाचा है, मामा, हाँ। हाँ। चिराई वाला जामुन खाना है। ए, देख के, देख के। माटा है, माटा, माटा। जल्दी आ, जल्दी आ भैया, आ जा। गंगी, आप मैं पीछे में आए। माटा चलता है। ओ, उसु, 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 उसु। दादा, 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 दादा। अरे, देख रे। संगवारी हो, अभी जामुन खात हन हमन। रास्ता में एक ठो पेड़ मिलिस ना, ऐसे वाला जामुन के, तो तीन चार ठा टोरे रहे हन। तेला ना अभी खावत हन। महेंद्र भैया ला आओ ना। चाटा चाय माटा ओला अत्ती माटा चाबिस हे, वो जो पेड़ रहिस ना, काय भाजी के पेड़, वो भाजी में रहिस हवय, तो कटकटा उहाँ चाबिस में जान छोड़िस ता। कैसे लागिस बता, फीलिंग कैसे लागिस बता ना। फीलिंग कैसे लागिस? बहुत अच्छा लगा मेरे को। माटा तो बहुत अच्छा लागिस हे। देखा संगवारी हो, साक्षी नारियल लेके। एक में भी पानी नहीं है। गर्मी के दिन में नहीं होती। ये लगा। कितना रुपया? तो पूरे ले देखाबो। ये वाला है। ये दे दे। कहीं ना पाँच, तीन, पाँच, तीन। और एक माचिस। और कुछ कहा। फ्रूटी? पी लेबो का? पी लेबो का? ये दे पूछे लइका मन ला। या फ्रूटी पिहा रे? एला सब झन पियाही आज से। सोचे ल पड़ी का थे। बता ना। सोच के बता, हाँ, कहा थे। हाँ, वो दो वाला लेबो। कितना हो गई? 36 रुपये। और फ्रूटी दे दो। ये देखो संगवारी हो, अब हमन आ गेन और यहाँ से एकदम सोल सी रास्ता गे हे और ए वाले पहाड़ में हमन चढ़ने वाला हन, मतलब पहाड़। त सकरा गला में भी हमन ला पहाड़ चढ़ना है। शाम टाइम आए देखे, जैसे घाम में नहीं चढ़े सकते। बहुत ज्यादा दूर है। देखा रे टंकी ला। चल कह दे। हाँ, रेंगे सका त नहीं सका रे तू रे। पाके के मत के रे, हाँ। पाके बिकट पीठ हमें, हाँ। मैं कैसे खा गिरेंगे? अब नहीं सके का रहा तुम्हें। दादा। और जाए कब रे? अरे मोला तो लेगा रे। संगवारी हो, जरा जरा चढ़ना हे भाई। ए वाले पहाड़ आ जाहू, है ना? अकलतरा के पास में हे। अकलतरा के पास में तो दल्हा पहाड़ भी है, बट हमन दल्हा पहाड़ में नहीं चढ़े हन। हमन अभी देख गाँव के पहाड़ी में चढ़े आए हन। आप मन ला पीछे से व्यू दिखा। हनुमान मंदिर। ठीक है, बने रहो वीडियो में। हनुमान मंदिर आए हन। अरे थकासी रहा थे आज, देख नहीं। ए धरा कैमरा ला, हम नहीं थका। ए कैमरा धरा। चल। होना बहुत बड़ी बात है। ये देखो संगवारी हो, आसपास पूरा जंगल, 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 एकदम खाली। चलो फ्रूटी को फेंको, अभी इधर हम फेंक देते हैं भैया। हनुमान मंदिर, ये देखो लटपट पहुंच गए। थोड़ा ऊंचा में है, थकासी लगी से, बट पहुंच गए। दिखात हँव आप मन ला सामने से। रीना के हालत खस्ता। हाँ मम्मी, कत्ता कांटा हवा यार। सही तो। एती ले सूर्य दिखत हे, हमन हन ऊपर में एकदम टॉप फ्लोर, नीचे से नदिया रखे हरे। हाँ, मैं कथे, मैं चिंगरटी, मैं। वाव, एकदम मस्त व्यू है यार, एकदम। जय हनुमान मंदिर के, भगवान जय। चल आवा। चला, पूजा हो गई। बहुत सारा रील्स बनाए हन, कुछ कुछ एक दू ठो पोस्ट करहूँ, है ना। अब ए हरे हनुमान मंदिर, दक्षिण मुखी नो हे गा, हनुमान मंदिर हरे। अउ ना संगवारी हो, मोर दी पिंपल के वजह से मोर रील्स मन अच्छा नहीं आवत हवय। एकरे कारनामा, एकरे। एकरे कारनामा हे। चलो अब चलथन घर, घर जाके मिलबो आप मन। हमन के लउवा बुटउवा मन ला लेके। ये देखो चिंगरी अउ मैं अउ रीना अउ महन। अब शाम हो गए संगवारी हो, 6 बजे। का हो संगवारी, बता। पानी बिसाबे। पानी बिसाहूँ? चल पानी बिसाबो नीचे में। नहीं। पानी पीना है कहा थे। अब हमन ना पहाड़ में आए, लेकिन ना संगवारी हो, हमन पानी लाए भुला गेन, बहुत गलती से मिस्टेक हो गए, तेकर सेती। और अभी हमन नीचे उतरथन जल्दी जल्दी में, और गिर जाही मोबाइल हड़बीड़ हड़बीड़। तो चले, एकदम सोंधी रास्ता हवय। चीरही कपड़ा ला, हाँ। अरे, एमन गाय जाथन कहीं नवा कपड़ा पहन के आए, देखो ये दे सुलोचना। अरे, चल आवा ए। ये देखो नीचे पूरा हवय झाड़ी। हाँ। दादा, घूम घाम के हमन जाथन अभी सराइल पाली के नहीं, इंग्रिना मन के गाँव के बांधे जाथन हमन। अउ अभी ना हमन के घुमाई है ना, पैदल घुमाई है संगवारी हो। पैदल गाड़ी में नहीं लाइन से उतना टाइम देखा कहा कि घाम भी था। घाम इसमें गाड़ी माने वाला रहे हैं, लेकिन संझा अंतर रहेंगा तो हम काय करबो। गाड़ी हो, जब मोर पास में गाड़ी रही तो फुर फुर घूमबो ना रही। कार में घूमबो। कार में घूमबो अपन। अभी मन पैदल चलत चलत जात हन। और कहाँ है बताओ आप मन ला? हमन जात हमन बांध हा, एकदम पत्थर पत्थर, जैसे हमर गांव के डैम है ना, वैसन ही हवय। तो चलो बने रहो वीडियो में, मिलते थोड़ी देर बाद। सुबह टाइम आता जाओ खाए। तो का बोले है? पाके नहीं देखना है बोले रहिस ना, तो रेंगत जाहूँ कहे रहिस ना। बता रे, तुमन गवाही हरे, नहीं गवाही हरे, रेंगा जाहूँ कहिके। हाँ, पाक ले बिकट पीटबो तोला। महेंद्र दादा लात के लेगी तो हम नहीं जानन। मामा पाकी गे, मामा का पाकी बे। जामुन पेड़ और बड़े वाला जामुन पेड़। भूत रहिसे? चल भाई, भूत उत नहीं रहा। ये देखो, दरहा पहाड़ दिखत हे संगवारी हो दूर से। ए! अरे जानी रे, मैं हम भूत रहे, कुछ रहे, खा रे। भूत रहे, कुछ रहे, खा रे, बिचट भूत रहे, तो जामुन में रे, हैं? मैं नहीं जाऊँ भाई, मैं तो यहीं पास के दिन घुमाए हूँ। हमन ना रास्ता में जामुन तोड़त तोड़त जावत है। और ना, अरे, चिग्गा मवा दोनों मिल गए एक साथ। खट्टी, खट्टी है। नमक अच्छा लग गया। गिर जाबे, नीचे मत उतर। अरे बेंदरी मत उतर नीचे। तगड़ तो दम दम झोरी आ सकता। ए, बहुत सारा गिरी, बहुत सारा गिरी। सुन ना, रुक, रुक, रुक। हे बकरिया, मैं तुम्हारा के साथ मोला फोटो खिंचाना है, रुको, रुको। ए, मैं। हरे, हर। कतना सारा मेमे जाथे। आत हवय। अउ ना, हमन हा एकदम शाम हो गए, 6:30 बजत, लेकिन ना फिर भी दिखत हवय घाम। हाँ ना रे, देख कैमरा में घाम दिखत हवय, कैमरा में घाम दिखत हे। देखा तो जामुन ला, झिल्ली में जामुन तोड़ के झर्राइस हवय। माचिस। माचिसो हे। तने खात का रे हमें? हाँ, तो चिकन ला अपन खा ले। अरे मोर सना गिस रे जामुन मा। दादा, हाँ तो अभी तो खा, सबसे सुंदर लागत हे। मुंह है ना एकदम निहे लागत हे। ताजा ताजा। मैं ऐसी ताजा ताजा। अब खत्म हो गया। खत्म हो गया संगवारी हो, मोर पेड़ के जामुन। मैं पाँच ठा देबे, पाँच ठा। बांधा जाथन हमन, बांधा कति ल रेंगत रेंगत जा। अरे यार, ये कौन सा पेड़ है जेमा पत्ता ही एकदम कम कम है? ये नया डिजाइन के पेड़ है ना? मैं पहली बार देखा था। मैं भी फर्स्ट टाइम देखा था, है ना? थोड़ा अजीबे टाइप के नहीं है पेड़ हा। कोयलार भाजी का तो दिखा थे। कोयलार भाजी? तोड़ ले, तोड़ ले, रांध के खाबो, सही बात है। चला, एकदम रथिया होने वाला है रे। हो, वीडियो बहुत ज्यादा लंबा हो गया है और अभी हमन जाने वाला हन घर, तो वीडियो ला यहीं पास एंड करथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहू, अच्छा लगिस होही तो लाइक कर दूहू, कौन जगह अच्छा लगिस इहू ला कमेंट में बताहू। मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ।